अस्सलाम वालेकुम साथियों, हक मौजूद इंडस्ट्रेक केबल कार साथियों, जगह तव्हां असांजो यूट्यूब चैनल इंडस्ट्रेक अञा ताईं सब्सक्राइब नाहे कयो त बराए महिरबानी पहिरियां हिनखे सब्सक्राइब कंदा ऐं बेल आइकन ज़रूरु दॿाईंदा त जीअं तव्हां असांजा वीडियोज़ ॾिसी सघो सभ खां पहिरीं। दोस्तो, अॼोको वीडियो ख़ासि उन्हनि दोस्तनि जे लाइ ठाहे रहिया आहियूं जेके MB सिंधी इंस्टॉल करण बग़ैर चाहिनि था त असां इंटरनेट ते या कंहिं बि वेब ब्राउज़र ते सिंधी आसानीअ सां लिखी सघूं। मिसाल तौरु गुज़िरियल वीडियो में पाण सिखियासीं त सिंधी इंस्टॉल कीअं कजे कंप्यूटर ते या कंहिं बि ऑपरेटिंग सिस्टम ते। त दोस्तो, उहो MB सिंधी इंस्टॉल करण सां तव्हां कंप्यूटर जे कहिड़े बि हिसे में वञी करे सिंधी लिखी सघो था। मिसाल तौरु एडोब फोटोशॉप आहे, कोरल ड्रा या जेके मुख़्तलिफ़ टेक्स्ट एडिटर आहिनि, वर्ड पैड आहे, MS वर्ड आहे, त उन्हनि मंझि तव्हां सिंधी आसानीअ सां लिखी सघो था MB सिंधी इंस्टॉल करण सां। पर कुझु दोस्त अहिड़ा आहिनि जेके चवनि था त असां इहे समूरा इस्तेमालु नथा कयूं, बसि फ़क़ति फेसबुक ते या ट्विटर ते या मुख़्तलिफ़ जेके सोशल मीडिया सोर्सिस आहिनि कंप्यूटर थ्रू कंहिं बि वेब पेज ते सिंधी लिखी सघूं या सिंधीअ में सर्च करे सघूं। त उन्हनि जे लाइ बिल्कुलु आसान कमु आहे। MB सिंधी उन्हनि खे डाउनलोड करण जी ज़रूरत कोन पवंदी। उन जे लाइ सिंधी कंप्यूटिंग जे बानी अब्दुल माजिद बुरगड़ी जी टीम पारां ठाहियल आहे हिकिड़ो वेब कीबोर्ड। अचो त ॾिसूं उहो कीअं थो कमु करे। त दोस्तो, उन जे लाइ सभ खां पहिरीं त पाण खे माजिद बुरगड़ी साहिब जिन जी वेबसाइट ते हलणो पवंदो, burgadi.com। जीअं ई हुननि जी वेबसाइट असांजे अॻियां खुली वेंदी त तव्हां हेठि ईंदव स्क्रॉल करे, हेठि हिते तव्हां हाणे स्क्रीन अॻियां ॾिसी रहिया आहियो, सिंधीअ खे बुकमार्क करे हर हंधि सिंधीअ में लिखो। त इन में दोस्तो हीउ सॼो तव्हां भले पढ़ी वठिजो। हिन में जेको हिते कीबोर्ड जो नंढड़ो आइकन ॾिनल आहे, उन ते राइट क्लिक करे बुकमार्क दिस लिंक ते क्लिक कयो या हिनखे गिले खणी वञी तव्हां बुकमार्क बार में छॾियो। ॾिसो, मूं गिले वञी बुकमार्क बार में छॾियो आहे त हाणे हिते ग्लोबल जो हिकिड़ो सिंबल ठही आयो आहे। त दोस्तो, हाणे ॾिसूं था त इहो कमु कीअं थो करे। उन जे लाइ दोस्तो आउं यूट्यूब ते वञा थो, यूट्यूब ते सिंधीअ में सर्च करे ॾिसां थो। हाणे हिन महिल अंग्रेज़ी लिखे पियो, सो मूंखे अंग्रेज़ी कोन लिखणी, सिंधी लिखणी आहे। त उन जे लाइ फ़क़ति हिन बुकमार्क कयल असांजी लिंक खे हिकिड़ो दफ़ो क्लिक करे पोइ हिते असां आसानी सां सिंधी लिखी सघूं था। सो दोस्तो, हाणे तव्हां ॾिसंदा त सिंधी लिखिजे पई। हाणे जेको असां सर्च कयो उहो तव्हां ॾिसी सघो पिया, हिते असांजी इंटरफेस ते साम्हूं अची चुको आहे असांजे ई चैनल पारां ठाहियल पहिरियों वीडियो जेको असां सिंधी में लिखियो ऐं सर्च करे वरितोसीं। त दोस्तो, जेकॾहिं तव्हांखे वीडियो सुठी लॻी हुजे त लाइक ज़रूरु कजो ऐं कमेंट में कमियूं कोताहियूं जेके बि नज़र अचनि उहे ज़रूरु नोट कराइजो त जीअं असां पंहिंजे चैनल खे वधीक बहितर बनाए सघूं। ऐं सब्सक्राइब करे बेल आइकन दॿाइण बिल्कुलु न विसारिजो। महिरबानी। सिंध सलामत, साथ सलामत।